विधायकगण, निर्वाचित जनप्रतिनिधिगण और यहाँ भी और 146 जगह जुड़े हमर प्रदेश के अन्नदाता किसान भाई बहनी मन, युवा साथी मन और प्रेस के मित्र मन, जोहार, नमस्कार। और आज के दिन हमर किसान भाई मन के पसीना और मेहनत के सम्मान के दिन हे। हमर पूरे प्रदेश के जो किसान मन मेहनत करके धान कमाइन और धान बेचिन हे, कुल 25 लाख 28 हजार से अधिक किसान धान बेचिन हे। ओमन के आज श्रम के पसीना के जो अंतर के राशि हे, कृषक उन्नति योजना के माध्यम से आज 10,324 करोड़ रुपया जो ओमन के खाता में भेजे गिस हे, तो मैं हमर अन्नदाता भाई बहनी मन ला, पूरे प्रदेश के 25 लाख 28 हजार से भी जेमन के संख्या ज्यादा हे, ओमन के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना देत हों। ये इतना बड़ा राशि हे कि हमर बैंक मन ला भी किसान मन के खाता में पहुंचाते पहुंचाते होली पहुंच जाही, 2-3 दिन में पहुंच पाही। लेकिन हमर किसान भाई मन के सबके होली अच्छा से मन जाए, एकर लिए होली के पहले हमन ये कृषक उन्नति योजना के पैसा भेजे के काम करे हन। और निश्चित रूप से मोला विश्वास हे कि इस समय हमर प्रदेश के किसान भाई बहनी मन के सबके ये होली बहुत अच्छा रहने वाला हे। और आप सबला मालूम हे कि कांग्रेस के सरकार में कैसे होत रहिस हे। एक तो किसान मन ला बारदाना में रोना पड़त रहिस हे, बारदाना ओमन उपलब्ध नहीं करा पात रहिन, लेकिन अब हमन जूट कमिश्नर के माध्यम से बोरा के सही समय में व्यवस्था कर, चार चार बार में साल भर में किस्त देत रहिन हे और एक आध किस्त ला गोल भी कर दिन। तो इस तरह के कांग्रेस के सरकार में होत रहिस हे, लेकिन आज हमन धान खरीदी अंत होथे, ओकर सप्ताह दिन, 10 दिन के अंदर में एक मुश्त अंतर के राशि ला भेजे के काम हमन करथन। तो और एमएसपी हमर सब किसान मन के 33,431 करोड़ रुपया ये 48 घंटा के अंदर में ओमन के खाता में भेजे के काम हमर सरकार, आप मन के सरकार करिस हे। और हमर ये सरकार या हमर ये पार्टी किसान मन के हितैषी पार्टी हे। आप मन अगर पूरा आकलन करिहा, आजादी के 75 साल हो गिस और 75 साल में लंबे समय तक ये देश में कांग्रेस पार्टी के सरकार रहिस हे, लेकिन ओमन कभी किसान के चिंता नहीं करिन। लेकिन आप मन देखिहा तो भारतीय जनता पार्टी के सरकार में लगातार किसान मन के चिंता होए हे। आप मन अटल बिहारी वाजपेयी जी के सरकार ला याद करा, जब ओमन प्रधानमंत्री रहिन हे, तो उस समय किसान क्रेडिट कार्ड के शुरुआत करिन। ओकर ले पहले हमर किसान मन ला पूंजी बर बड़ा तकलीफ करना पड़त रहिस हे, लेकिन अटल बिहारी वाजपेयी जी किसान क्रेडिट कार्ड के शुरुआत करके आज करोड़ों करोड़ किसान आज देश में ओकर फायदा उठा के खेती में आगे बढ़े के काम करत हे। आज हमर छत्तीसगढ़ में 2000 में राज बने के बाद जो सहकारी बैंक के जो ब्याज रहिस हे, आप मन ला मालूम हे, 16%, 18% ब्याज, ओला भी हमर 15 साल के सरकार में तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ओला घटा के 7% करिन, 7% से 3%, फिर अब केसीसी 0% में बनत हे। 0% ब्याज में आज सहकारी बैंक के माध्यम से हमर किसान मन ला खेती करे बर पूंजी मुहैया होत हे। प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना, किसान मन के खेत में पानी पहुंचे, ओकर लिए प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना, ये सब के व्यवस्था हमर भारतीय जनता पार्टी और भारतीय जनता पार्टी के सरकार ये करत हे। और आज हमन छत्तीसगढ़ में जितना अच्छा किसान मन के धान ला खरीदत हन और जितना अच्छा कीमत देत हन, इतना अच्छा व्यवस्था और कहीं नहीं है। 21 क्विंटल प्रति एकड़ धान खरीदत हन, 3100 रुपया धान के कीमत देत हन, इतना कहीं भी अच्छा व्यवस्था हमर किसान मन के लिए नहीं है। एकर लिए भी मैं हमर प्रदेश के किसान भाई मन ला मैं बहुत बहुत बधाई और शुभकामना देत हूँ। और इतना ही नहीं, हमर जो अधिया, रेगहा, पब्लिक ट्रस्ट और वन भूमि के पट्टेदार भी जो हैं, ओमन के धान ला भी खरीदी करे के काम हमर सरकार करत हे। और हमन 5,62,000 से ज्यादा जो भूमिहीन कृषि मजदूर है पूरे प्रदेश में, ओमन ला भी 10,000 रुपया साल के देहे के काम करत हन। ये दारी भी हमन बहुत जल्दी ओमन के खाता में 5,62,000 जो भूमिहीन कृषि मजदूर है, उनके खाता में 10-10 हजार रुपया भेजे के काम करत हन। और किसान मन के उन्नति बर सिंचाई के साधन बढ़ाए के काम करत हन। आपके खाद में भी सब्सिडी देत हन। और आप मन ला बताना चाहत हूं कि सिंचाई के क्षेत्र में जो कांग्रेस के सरकार रहिस हे, वो 5 साल में मात्र 5,700 करोड़ रुपया स्वीकृति देइस हे और हमन अभी 2 साल में ओकर डबल 10,700 करोड़ रुपया के स्वीकृति दे हन। जस्ट डबल 2 साल में। एमे आप मन ये अंदाजा लगा सकत हो कि हमर सरकार किसान मन के खेत में पानी पहुंचे और खेती ठीक से हो, एकर बर चिंता करत हे। ये बात के आप मन अंदाजा लगा सकत हो। और हमर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह जी वो कोऑपरेटिव ला, सहकारिता ला बहुत बढ़ावा देत हैं और हमन भी प्रदेश में सहकारिता ला बढ़ा के किसान मन से ओकर लाभ से जोड़े के काम हमन एक करत हन। और आज चूंकि समय भी काफी हो गइस हे, हमन ला लेट भी होइस आए में, कांग्रेस सरकार के गोठान में भी जो घोटाला होइस हे, वो सब आप मन ला मालूम है। और हमर कार्यकर्ता मन सब गोठान में जाके